प्रेम पंछी। भाई के फोन है। हेलो भैया प्रणाम। खुश रह। पढ़ाई हमर पूरा हो गईल, कल हम घर आ रहल बानी। ठीक बा आव। सवेरे से काम करत करत थक गइल बानी, अब चलो तनी हमहू घरे। का हाल बा प्रजापति जी? पंडित जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। सब कुशल मंगल बानू? बस भगवान के कृपा से सब कुछ अच्छा ही चल रहल बा। फिर पंडितवा आ गली दिमाग खराब करे। एकरा के कोनो ना तो कोनो फिर उपाय लगाही के पड़ी। पंडित जी बैठी तौले हम गो हाथ धो के आवत तनी। ठीक बा जजमान रघु आई तौले। तब नितेश बाबू पढ़ाई लिखाई बढ़िया से चल रहा बा? हाँ पंडित जी पढ़ाई लिखाई सब अच्छा चल रहा बा। ई तो ध्यान से पढ़ते बा। बिहान मुन्ना बउआ भी शहर से पढ़ाई पूरा करके घरे आ रहल बारन। सुन के तो बड़ा खुशी लागल। अच्छा ठीक बा जजमान, तो हम चलत हनी। जा तू जा। ठीक बा पंडित जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। ठीक बा। चलो तू चलो। अरे ई का करत रहा? अरे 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 का करम पंडित जी, तनका ई शरारती हो गइल बा। अच्छा कोनो बात ना बच्चा बा अभी। अच्छा ठीक बा, तो हम चलत हनी। बॉस, हमने के गांव से पैसा लेके जा रहल बा। चला सन पैसा छीन लिया जाओ। चोर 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 चोर। लोटा यादव से पंगा लेने वाला पैदा कौन हो गई रे?
हिम्मत बा लोटा यादव से पंगा लेवे के? तोरा जैसन छोटा छोटा लोटा यादव के कितना मार मार के गोटा कर देनी लागता कि तोनियो को ये हाल करही के पड़ी। मार ओकरे के। रघु कालिया मार ओकरा के। पहले हमरे के छोड़ो, पहले ओकरा के गाछी में बांधो, ओकर गर्मी हम जा रही। लोटा यादव से पंगा लेला से का अंजाम तोर होई आज तोर मालूम चली। लोटा यादव के रास्ता के रोड़ा बने वाला तू क्या है रे? तसुन दोस्तन खातिर जान हई, हैवानन खातिर शैतान हई, सबके दिलो जान में बसे वाला मुन्ना मुस्कान हई। अगर हाथी पतली तोड़ देता अरे तोहरा कुछ भइल त ना? तोहरा जैसन दोस्त के रहते हमरा कुछ हो सकेला का? अरे कुछो ना होई, चल घरे चल जाओ। चलो। चाचा के बेग। अरे वो बेग में का बा? ओमे पैसा बा। चाचा अपन बेटी के बियाह करे खातिर पैसा ले जात रहलन त ई गुंडा सब छीनत रहे। चल चाचा के दे देवे। चलो। खबर का भैया नॉन की भैया आ गेलन, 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 भैया आ गेलन। प्रणाम भैया। कैसन बाड़ा? ठीक बानी भैया। प्रणाम भैया। खुश रह, खुश रह। आवे में कोनो दिक्कत ना न भइल ख? ना भैया, कोनो दिक्कत ना भइल ख। अच्छे रास्ता पेड़ा में थ गइल होगबा लगनी, जाके कुछ खा लो लोगी। अच्छा ठीक बा भैया।
हरे राम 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 हरे हरे। दिन बीत गइल पूरा, आज कौनो मुला ना पटल बुझाता, कौनो हाथ ना लागी। आवता पंडितवा, एकरे के मुला पोटे के पड़े। रुक जा, एकरे के चूना लगावता नहीं। कृष्ण कृष्ण हरे हरे। ए पंडित जी रुकी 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 रुकी। ए का भइल जजमान, का भइल? ए पंडित जी, हमरा माल से भेंट करे जाए, बड़ा लेट हो गइल बा। हमरो के साइकिले पर बैठैले चली ना। ना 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 कम से कम दुख तो बुझी, अपनाहू जवानी में प्यार कैले होके। का बोल पंडित जी? ए जजमान, बात तर वो सही कहतनी। हमरा अपने हमर पुरानका दिन याद दिला देनी। ए जजमान, साइकिल हमरा से ना हके, प्यार में धोखा खइले बनी, कोई ठोक देम जाके तो दिकदारी हो जाए। हे पंडित जी, हम तो चाहते रहनी अपने मत हाकी, हम हाकेम। हई हाटा गाटा दे कहिया काम लाग दी, हम ये हाकतानी। रुके रुके रुके, पहले उतरे दीदी तो चाह रहा। अरे रे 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 रे, कैसे जजमान से पाला पड़ल जे पंडित जी के चूना लगा के चल गए। श्याम तेरे बिन रहना, तेरे बिन रहना मुश्किल। श्याम तेरे बिन रहना, तेरे बिन रहना मुश्किल। वाह, कितना सुंदर गावेला। कॉलेज में तो टॉप कइले ही बड़ो, साथ साथ गायकियों में, गांव घर में सगरो तोहरे चर्चा बा। ई त सब भगवान के कृपा और तोहर लोग के प्यार है। चलो दोस्त, आज गांव की सुंदरता देख लेवल जाओ। जब से अइला एक बार घूमलो नहीं। तू तो हमरा मुंह के बात छीन लेला दोस्त। अच्छे चलो दोस्त, चलल जाम। चलो। अरे यार, पूरा पैर दर्द करता टे, बहुत गर्मी बाटे। तू ए पर बैठा। ए पर? हाँ यार, बहुत अच्छा लगेला। तू ए पर बैठा, हम पानी लेके आवतनी। पानी पी लो दोस्त, इला पानी पी लो। अच्छा दोस्त, कहाँ खो गई लो? तीखी मिर्ची। अच्छा ऊ तो सुमित्रा मैडम के बेटी है। नाम बा कोमल। कोमल, जितने नरम इनकर नाम बा उतने कड़ा इनकर काम बा। ई लो पानी पी लो।
रे कालिया, रे आ गली लाल झरी। हमारा रास्ता छोड़ो। रुका ए रानी, ते गरम इंजन के बिना लागे तारू हो। मिठाई बाजार के तू छेना लागे तारू हो। ऐसन लोटा यादव जवान के छोड़ के कहा जाता रू। हमारा हाथ छोड़ा। हाथ न छोड़म तो का चुम्मा देबू का। तू लोट्टा यादव पर हाथ चलेलू हा। लोट्टा यादव पर एकर कीमत अभी तोहरा चुकावे के पड़ी। पकड़ा से रे। कालिया बहुत ही नखरा करत रहे। अब कहा भाग के जेबू रानी। अब हमार पिजड़ा से क्या बचाई। बचाओ प्लीज, माफी मांगतन, छोड़ दो हमरा। मारे से नहीं रखे।
ई तोहरा पीछे काहे पड़ रहल हसन? ई गांव के बदमाश लफंगा हवा सन। एकनी के चोरी आ छेड़खानी करल त आम बात बा। जब भी कोनो अकेले लड़की देखेला सन त ऐसन के बर्ताव करेला सन। अच्छा ठीक बा, अपन ख्याल रखी, हम चलत तनी। हमर भाई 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 हट। कहाँ रला सर तोनी जे हमरा भाई के ई हाल हो गइल? कहाँ रला सर तोनी? अंतिम संस्कार के बात मत कर सन। जब तक लगे हमरा भाई के ई हाल करे वाला के हम अंतिम संस्कार नहीं कर दे, तब तक अपना भाई के चिता के आग न हम लगाए। धन्यवाद अपने के। अगर कल अपने सही समय पर ना आती तो पता न का हो। ई त हमार फर्ज रहे। अरे दोस्त, इनकरा से तोहर कैसे भेंट भइल? छेड़खानी करत रहे त हम बचौनी, ओकरे शुक्रिया अदा करे आइल बाड़ी। अच्छा ठीक बा दोस्त, तहनी दोनों आदमी बतिया लोग, हम चलत नहीं, तनका काम बा हमरा घर में। ठीक बा, ठीक बा, बाय। कवन ऐसन चीज बा, ई दिल में कवन ऐसन चीज बा, अनजान मेहमान बन जाला, ओ अनजान मेहमान बन जाला। देखे ना सुरतिया गोर बाकी करिया, जाके समा जाला दिल के भीतरिया। ओ देखे ना सुरतिया गोर बाकी करिया, जाके समा जाला दिल के भीतरिया। मोह लेवे लाके हुके अजीब बा, मोह लेवे लाके हुके अजीब बा, अनजान मेहमान बन जाला, ओ अनजान मेहमान बन जाला। वीरान के आपन पल भर में बनावे, का होला मोहब्बत इहे सब कुछ सिखावे। ओ वीरान के
आपन पल भर में बनावे। का होला मोहब्बत यह सब कुछ सिखावे। नसीब जे कर तेज बाबू करीब बा, नसीब जे कर तेज बाबू करीब बा। अनजान मेहमान बन जाला, ओ अनजान मेहमान बन जाला। दोस्त का भइल खो? अरे यार कितना अच्छा सपना देखत रही, कुल गुड़ गोबर कई दिहला। हम सब जानतानी आजकल का चल रहल बा। तू जरूर कोमल के बारे में सपना देखत रहल। हाँ यार, पता न कब मन ही मन कोमल से प्यार हो गई। हम जानतानी वो भी तोहरा से बहुत प्यार करेली, मगर काल्हे तू उनकरा से आई लव यू बोल दो। अच्छा ठीक बा। अरे यार हेने वो हेने का भइल? ए दोस्त ऊ आ गइल बाड़ी। तो लुकात काहे बड़ो? जा जल्दी जा। ना हम ना जाएम, हमरा बड़ी डर लागता। अरे यार प्यार किया तो डरना क्या, जा जल्दी जा। तो जाई। अरे यार जा जल्दी जा। तो जाता नहीं। जा जल्दी जा, जा जल्दी जा। अरे ऐसे कहे सर मातरा बोला, काहे ला बोलेला हवा? बोल ना बोल, बोल ना बोल। अरे उन्हीं का देखा तरा, काहे ला बोलेला हवा? बोला ना। ना ना कुछो ना, कुछो ना। कोमल भैया के फोन आवता, हम चला तानी। हाँ अरे सुना, रुका। पगला कुछ कहबो ना कैलस, चल भी गई। लेकिन हम जानत नहीं का कहे आए वाला, हमरो उहे दिन के इंतजार बा। नमस्ते। मैडम बॉबी के लेके आए।
सुमित्रा मैडम, बड़ी दुख के साथ कहे के पड़ता कि अपने के बॉबी के ब्लड कैंसर बाटे और लास्टे स्टेज चल रहा बाटे। हो सके तो इनका के जितना रुआ लोगन खुश रखे के कोशिश करी। बेवजह मेरा दिल दे। अरे यार कहाँ जात बड़ा? देखा दोस्त, कुछ दिन खातिर हम बिरगा शहर जाता, मगर हमरा आवे से पहले तू कोमल से अपन दिल के बात इजहार कर दी हो। तो है हमनी के दोस्ती के क्रिया। ठीक बा दोस्त, तारा दोस्ती के फर्ज हम निभाई। ठीक बा दोस्त, तो हम चलता नहीं। ठीक बा दोस्त, अपन ख्याल रखिया। हाँ ठीक बा, बाय बाय। हेलो कोमल। हाँ का तू काल हमरा से मिले आईबू? ठीक बा। आई लव यू कोमल, हम तहरा से बहुत प्यार करीले। ई तू का कहत रह? हम तरह से प्यार ना करेनी। हमने कितने अच्छा दोस्त है सन्नू। का तू हमरा से प्यार ना करेलू? तब बताव, उ घंटों घंटा बात कई, उ मिलल जुलल, उ हंसल खेलल, का प्यार ना रहे त का रहे? तू दोस्ती के प्यार समझ लेला। एमे हमार दोस्त का बा? तू हमरा के भूल जा और कान खोल के सुन ला। आज के बाद तू हमरा से मिले की कोशिश मत करियो। कोमल कोमल किस्मत में नहीं खे, किस्मत में नहीं खे लिखल प्यार यार के। अब त डर लागे लागल दीदार से, किस्मत में नहीं खे। टूट जाला काहे मोहब्बत के खेल में,
टूट जाला काहे मोहब्बत के खेल में, कैद हो जाला पंछी दर्दिया के जेल में। नसीब दगाबाज बा हाथ के लकीर में, नइखे मिलल लिखल फिर तकदीर में। जहर जाई समझ न पैलू हमरा प्यार के, अब त डर लागल दीदार से, किस्मत में नहीं थे। ख्वाब देखेला अखिया निंदिया नयावे, अखिया निंदिया नयावे, बढ़ावे बेचैनी दिल के प्रीतिया सतावे। क्षण भर के खुशी झरझर रोआई, जब हम ही ना रहिम तोहे के छुपा। जा बेदर्दी समझ न पैलू सनम लाचार के, अब त डर लागल दीदार से, किस्मत में नहीं थे। दोस्त दोस्त का भइल? ई तोहर हालत कैसे भइल? का भइल कोमल के? दोस्त कोमल का भइल? ई तोहर हालत कैसे भइल? कोमल हमके छोड़ के चल गईली। छोड़ के चल गईली? कोमल कोमल का भइल? का कसूर रहे हमार दोस्त के कि वो घुट घुट के जिए पर मजबूर कर देली? उ त सच्चा प्यार करत रहे, बाकी का कइली? खिलवाड़। उ बेचारी के उसे का खिलवाड़ करे? ओकरा से तो खुद भगवान खिलवाड़ कइले बड़न। ओकरा ब्लड कैंसर बा, उ भी लास्ट स्टेज पर। ई रुआ का कहतनी? इहे सच बा। का भइल? कुछ बोलत काहे नहीं खा? कुछ तो बोला। का कहलिया कोमल? कोमल के ब्लड कैंसर बा। देरना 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 पंछी प्रेम पंछी एक दूजे खातिर जिएला, एक दूजे ला जिएला। प्रेम पंछी एक दूजे खातिर जिएला, एक दूजे ला जिएला। ई तन मन धन अटूट बंधन हर हाल में साथ निभावे। ई प्रेम कहानी छोड़ निशानी बन के मिसाल दिखावे। जान निछावर करेला प्रेम पंछी
एक दूजे खातिर जिएला एक दूजे ला जिएला। अरे तू के हुआ और का चाहता रहा हमरा से? हम तोर मौत चाहता नहीं। जहिया से तू हमरा भाई के मार देली वही दिन से तोरा मौत के कफन अपना सर पर बांध के घुमाता नहीं। आज तू भवंडर यादव के चंगुल से बच न पाइबे। हमर कोमल मौत से लड़ रहल बाड़ी। आज तू हमरा के जाए द, भले काल तू हमर जान ले लिहा, लेकिन आज तू हमरा के जाए द। अरे देखा आज कैसे गिरगिरा रहल बा। अरे जान से मिल जाएगा बा, जान से जो जो बड़ा दुख होता लेकिन हमरा बहुत सुकून मिला था। का सोचत रही तू हमरा भाई लोटा यादव के मार के तू बड़का हीरो बन जाबे? आज तो सारा हीरोगिरी निकाल देम आज। चोर त जर गई, बाकी ओकर ऐठल लग गई। तोरा इतने शौक बा मार खाए के? आओ। छोड़ पकड़ के। आज तू भवंडर यादव के खून दिखा देले बाड़ी। अब तक तोरा के भगवान भी ना बचावे सकियन। जा मुन्ना, कोमल तोहर आखिरी इंतजार कर रहल बड़ी। ना दोस्त, तोहरा के अकेले छोड़ के हम ना जाई। जा भाई, आज कोमल के तोहर जरूरत बाटे। ना यार, तोहरा के मुसीबत में छोड़ के हम कैसे जा सकीला? जा, हमर दोस्ती के कसम। कुत्ता सर के तो हम देख ले। जा मुन्ना, जा, जा। कोमल, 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 कोमल। बस यही कारण तू रिश्ता तोड़ ले लू। का हमरा प्यार पे भरोसा ना रहे तारा? तारा पे भरोसा रहे, खुद से भी ज्यादा। हम जानत नहीं तू हमरा से बहुत प्यार करेला। हमरा कुछ हो जाए तू जीते जी मर जाएगा। बस तारा कुछ ना होई, भगवान पे भरोसा रखा। कोमल, कोमल।